बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साथियों, मां आहियां हाकिम अली नारे जो। अॼु हिकु नए टॉपिक सां तव्हांजे साम्हूं। अॼु जंहिं टॉपिक ते असां ॻाल्हाईंदासीं, गुफ़्तगू कंदासीं, उहो आहे लाइफ साइकिल ऑफ ए बटरफ्लाई, यानी हिकु पोपट जो जीवन चकर। पोपट त सभिनि खे पसंदि आहिनि। इहे रंग बिरंगी पोपट सभ खां पहिरियों जंहिं मरहले मां गुज़रनि था, उहो मरहलो हूंदो आहे उन्हनि जो ॿूटनि जे पननि ते अची करे आना लाहिण, यानी आनू पोपट जे जीवन चकर जो पहिरियों मरहलो आहे। जॾहिं आना पोपट जे पननि ते अची वञनि था, उनखां पोइ उहे टुटण जी, यानी उन्हनि जे अंदरि जेको बचो हूंदो आहे, उहो उन आने जे तह खे तोड़े करे ॿाहिरि निकिरी अचे थो पियो। ऐं जॾहिं पोपट जो बचो आने जी खोपे मां ॿाहिरि निकिरी अचे थो, त उन ते नई पोपट जे जिस्म ते मौजूदु परनि वांगुरु पर हूंदा आहिनि ऐं नई पेर हूंदा आहिनि, यानी बिना परनि ऐं बिना ॼंगुनि जे जेको उनजो मरहलो हूंदो आहे, इन कैफ़ियत में उनखे असां लार्वा ऐं कैटरपिलर सॾूं था। इहो लार्वा ऐं कैटरपिलर सभ खां पहिरियों जंहिं आने मां निकिरे थो, उन जे खोपे खे पंहिंजी ग़िज़ा बणाए थो ऐं उनखे ई पंहिंजी खुराक करे थो पियो। ऐं उन आने जे खोपे खे ग़िज़ा बणाइण खां पोइ बि जॾहिं हुनजी ज़रूरत ग़िज़ा जी पूरी नथी थिए, जंहिं पन ते जंहिं ॿूटे ते रहे थो, उन जे ॿूटे खे ग़िज़ा बणाए करे उन्हनि जे पननि खे खुराक बणाए करे खाइण शुरू करे थो। अक्सर करे तव्हां जॾहिं कंहिं बि बाग़ में या कंहिं बि इलाइक़े में घुमण विया हूंदव, ॿूटनि जे पननि खे टोंदा, किथे किथे कुझु पन अधु हिसे जा खाधल यानी ख़ाली नज़र ईंदा आहिनि। अहिड़े ई तरह सां उहे ॿूटे जा पन बि कुझु कुझु हिसो ख़ाली थी वञनि था। जॾहिं पोपट जो उहो बचो लार्वा ग़िज़ा खाई करे वाध वेझ करे थो, त हुनजे जिस्म जे मथां मौजूदु तह जेका हूंदी आहे उहा नंढी थिए थी पई, ऐं हीउ उन जी तह खे लाहे करे उते फिटो करे थो ऐं ॿूटे ते पंहिंजी ज़िंदगी खे कंटिन्यू यानी जारी सारी रखे थो। जॾहिं लार्वा ॿूटे जो मुख़्तलिफ़ पननि जो हिसो खाई करे गुज़ारो करे थो, त उन ई ॿूटे जे पननि खे खाइण जे मरहले जे दौरान हिकु लम्हो अहिड़ो अची वञे थो जो हू वधीक ग़िज़ा खाइण जे ॾग न रखंदो आहे, ऐं इन मरहले में अचण खां पोइ हू खुराक खाइणु बंदि कंदो आहे, जंहिंखां पोइ हुन जे जिस्म खे हिकु ड्रिघे अरसे जे लाइ आराम जी ज़रूरत पए थी, ऐं हू ड्रिघे अरसे जे लाइ हिकु जॻह ते पाण खे मुक़ररु करे आराम वारे मरहले में हलियो वञे थो, जंहिं अरसे जे दौरान हुन जे मथां तह चढ़ी वञे थो, ऐं उन तह जे अंदरि मौजूदु हुजण वारे पीरियड खे असां हुन जे आराम वारो पीरियड चऊं था, जंहिंखे टियों मरहलो यानी प्यूपा सॾियो वञे थो। जॾहिं उहो लार्वा प्यूपा जी कैफ़ियत में वञे थो पियो, त उते उन ई तह जे अंदरि जिस्म जी वाध वेझ जारी सारी रहे थी पई, ऐं उन जे जिस्म जे अंदरि जेके पोपट जा जिस्म जा उज़वा हूंदा आहिनि, उहे वाध वेझ कनि था, ऐं इन तरतीब वार वाध वेझ वारे मरहले जे दौरान हुन जा जिस्म जा उज़वा वधनि था, जेके लॻभॻि इन प्यूपा जे पीरियड जे 15 ॾींहंनि ताईं जारी रहंदा आहिनि। ऐं 15 ॾींहंनि जी आराम वारे पीरियड खां पोइ जॾहिं उहो लार्वा ॿाहिरि निकिरे थो, त उन टाइम ते हू लार्वा जी शिकिल में न हूंदो आहे, बल्कि हिकु पोपट वारी मुकमल शिकिल में हूंदो आहे, जंहिंजे जिस्म ते उहे रंगीन वणंदड़ पर बि हूंदा आहिनि, ऐं जंहिंजे जिस्म ते हुन जा ॼंगूं ऐं ॿिया उज़वा बि हूंदा आहिनि। जॾहिं हू उन तह खां ॿाहिरि निकिरे थो, उन टाइम ते हुनजा पर नंढा हूंदा आहिनि ऐं वज़न घटि हुजण जी सलाहियत जे करे हू उॾरी न सघंदो आहे, ऐं कुझु वक़्तु उते ग्रोथ करे थो। जीअं हुनजा पर थोरा वॾा थियनि था, उॾण जे लाइक़ु थियनि था, त हू उॾणु शुरू करे थो ऐं हिकु जवान पोपट जी शिकिल इख़्तियार करे वञे थो। हीउ जेको पोपट जो जीवन चकर आहे, इहो सभ खां पहिरियों आनू बणिजे थो, आने खां पोइ कैटरपिलर यानी लार्वा जो मरहले में अचे थो, टियों स्टेज में हू आराम वारे पीरियड में प्यूपा जी शिकिल इख़्तियार करे थो, ऐं चोथों पीरियड हिकिड़े एडल्ट मुकमल पोपट जी शिकिल इख़्तियार करे थो।
इहो मुकमल मरहलो चइनि मरहलनि मां गुज़रंदो जेको पोपट जो जीवन चक्र पूरो थिए थो, इन खे असां मेटामार्फोसिस बि सॾियूं था पिया।